ओ लग्गी, एन नेम्हा सेक्का, दुलारे अयंग बंगर, जोंख़र पेल्लर, अरा ख़द्द ख़र्रारो, नम्है कुँड़ुख़ आलर गही बखनी खीरिन, अरा नम्है अयंग भाखा गही पत्त नू अख़ना होरमर गे अकय चाड़ रई। होलेम नाम नम्है ख़ोंड़हा अरा अयंग कत्था गने लटकी रआ गे ओंगोत, अरा नाम इबड़ा ती लोला चोन्हा नना गे ओंगोत। एन कुँड़ुख़र गही बखनी खीरी अरा आर गही अयंग कत्था पैत नू निमन कटिक तेंगा गे बेद्दन। एन इबड़ा कत्थन खड़ा खड़ा सीरियल रूपे नू वीडियो कमअर निम्है मझी नू ओन्द्रओन। बरा इन्ना नाम मूनता खड़ा नू कालोत। कुँड़ुख़र गही रोहतासगढ़ ता इतिहास अकय महबा जोगे रई। अक्कुन गूटी ता नम्है इतिहास गुट्ठिन एरोय होले रोहतासगढ़ ती कुँड़ुख़र कइनो चोकतर ती बरचर ख़ोंड़रर एन्ने बुझारई। ओन्टा का सोझेम सिंधु दलख़ा ती बरचका तेंगनर। दूसरा कत्था, ओन्टा जत्था कर्नाटक ता कोंकण पहटा तरा केरा, तले आर हूँ नर्मदा ओट्टा मनते मध्य प्रदेश ता अमरकंटक बरचर, तले असन आनंदगढ़ अरा पिपरागढ़ कमचर। अन्नु तिम जोक कुँड़ुख़र सोन खाड़ गुसन शाहाबाद जिला ता कैमूर परता गुसन बसचर, एकदन रोहतासगढ़ बअनर। ओन्टा पुथी आदिम धर्म एक परिचय गही पेज संख्या 137 लेखा कुँड़ुख़र चान 231 ईसा पूर्व नू इसन अंड़सका केरका रहचर। आ बीरी असन सम्राट अशोकस गही राजी पाटी रहचा। इसन गुप्त वंश गही राजी रहचा एन्ने हूँ मेन्ता रई। चेरो जाति अरा खैरवार आलर हूँ इसन राजी नंजर। चेरो वंश गही बेल सुंग्स इसन मुन्द खेप आक्रमण नंजस। इदी ख़ोख़ा तुड़कर गही राजी नू शेरशाह सूरी, शाहजहाँ अरा मीर कासिम्स हूँ इसन राजी नंजस। शेरशाह सूरीस रोहतासगढ़े नू मुन्द खेप आक्रमण नंजस अरा नाख़ता खेप नू रोहतासगढ़ेन तंग्है तबे नू ओन्द्रस। कुँड़ुख़र गही पल्ल खीरी लेखा शेरशाह सूरीस गही पछड़ा कुँड़ुख़र ती मंजकी रहचा। शेरशाह सूरीस इसन आक्रमण नंजका रहचस। आदिम धर्म एक परिचय नामे गही पुथी लेखा चान 64 ईस्वी नू कुँड़ुख़र छोटानागपुर चइल बरचका रहचर। ई पुथी तेंगना लेखा कुँड़ुख़र गही छोटानागपुर बरना गा रोहतासगढ़े ता आक्रमण ती 1500 बछर मुन्दे मंजकी रहचा। होले गा तुड़कर ती कुँड़ुख़र गही पछड़ा मन्ना गही खीरी गा सत्ते मा लग्गी। नीम एन्देर बअदर? अक्कु एन्दरा सत्ते रई, एन्दरा गलत रई, इदिन घोखआ, बुझुरआ। रोहतासगढ़े नू सम्राट अशोक, गुप्त वंश, चेरो वंश अरा तुड़कर गही राजी पाटी रहचा। इसन कुँड़ुख़र गही राजी बेड़ा गही सिया एन्दरा रहचा? एवंदा एका समय नू कुँड़ुख़र इसन राजी नंजर? इसन राजा हरिश्चंद्रस गही राजी हूँ तेंगनर। होले ई बेलस हरिश्चंद्रस ने रहचा? एन्देर ईस कुँड़ुख़स रहचस? अनैत कुँड़ुख़र गा इदिम बअनर का बेलस हरिश्चंद्रस कुँड़ुख़स तिम रहचस। आस गही नेत अरा ईमानदारी सौंसे ख़ेख़ेल बेलख़ा नू अकय नमजद्दी अक्कुन हूँ रई। रोहतासगढ़े नू ओन्टा शिव मंदिर अक्कुन हूँ रई। इदिन ने कमचा? एन्देर ईद कुँड़ुख़र गही रहचा? मना ओंगी ई मंदिर गुप्त वंश गही राजी मलता चेरो वंश ता बेलर कमचका रहचर हअन। मुदा ख़ोख़ा नू तुड़कर गही राजी बरचा। आ बीरी गढ़े गही बेल बखड़े नू हिन्दू धरम मनउर हूँ रहचर हअन। इदिन एरर तुड़कर ई मंदिरन रआ चिच्चर हअन, आर गही भावनन एरर की। रोहतासगढ़े ता महल गही आर्किटेक्चर एरोय होले ईद अराबियन आर्किटेक्चर इथरई। एन्देर ई गढ़ी ता महलन नम्है कुँड़ुख़र कमचका रहचर? आर्किटेक्चर ती गा ई तुड़कर गही कमचका बुझारई। ई लेखा रोहतासगढ़े ता बखनी खीरी नू सहपूरन बग्गे मेन्ता कुन्दुरई। एकदन नमा गे फरियाना दरा सत्ते खीरी ओन्दरना गही चाड़ रई। कुँड़ुख़ लूरगर आलर इबड़ा कत्थन थिथाबअर डहरे एदनर नेकआ। इन्ना खतरी गे इउरम पुना खड़ा ओन्दरओन दरा निम्है गुसन फिन बरओन, अवंदा गूटी नेम्हा सेक्कासिन बिदा नना। ओ लग्गी।